मेरा नाम नीलम बाम्बा और मैं फ्लोरेंस पब्लिक स्कूल में प्रिंसिपल हूँ जन्माष्टमी की सभी को बहुत बहुत मुबारक और शहर में हमारा स्कूल भी लक्ष्मण सर चौक में स्थित और वहाँ पे हमने आज खूब धूमधाम से बच्चों ने मिल अध्यापकों ने मिल के सब ने बहुत अच्छी तरह से इस त्यौहार को मनाया है मैम यहाँ पे किस एज तक बच्चों ने पार्टिसिपेट किया है यहाँ पे ढाई साल के बच्चों ने तीन साल के बच्चों ने पाँच साल के बच्चों ने आठ साल के बच्चों ने डिफरेंट क्लासेस हर बच्चे ने पार्टिसिपेट किया है तो थोड़ा सा जन्माष्टमी के बारे में हमको हिस्ट्री बताओगी थोड़ी सी जन्माष्टमी आज से साढ़े पाँच हज़ार वर्ष पूर्व कृष्ण जी का जन्म हुआ था यहाँ पे और राजा कंस का बहुत अत्याचार था और उस अत्याचार को मिटाने के लिए भगवान को अवतार लेने ही पड़ते हैं तो वो उस अवतार में उन्होंने उस उनका वध किया था छोटी सी आयु में ही उन्होंने कितने ही राक्षसों को पालने में झूलने में ही मार दिया तो और आज के दिन आज के इस दिन पे आप बच्चों को क्या मैसेज देना चाहते हो बच्चों को हम ये मैसेज देना चाहते हैं कि हमें कभी भी अपनी संस्कृति से अलग नहीं होना चाहिए क्योंकि संस्कृति होगी तो हमारे बच्चे जो हैं उनका फ्यूचर अच्छा बनता है बच्चे के संस्कार अच्छे होने चाहिए और इस संस्था में हमेशा हमारी मैनेजमेंट की तरफ से हमेशा हमें ऑर्डर होता है कि हर त्यौहार जो है वो बच्चों को द्वारा मनाया जाए और बड़ी धूमधाम से हम मनाते हैं और मैनेजमेंट की तरफ से बहुत सारे गिफ्ट भी हम बच्चों को देते हैं अच्छा। जन्माष्टमी के अलावा कौन से कौन से आप फेस्टिवल मनाते हो यहाँ पे हमारे दीपावली का दशहरे का और ये हैप्पी क्रिसमस का और हमारे बच्चे जो क्राफ्ट्स बनाते हैं उनकी बहुत बड़ी एग्जीबिशन लगाते हैं हम छोटे से छोटा गुरु नानक देव जी का गुरु गोविंद सिंह जी का जितने भी हमारे जितने भी धर्म धर्म धर्मों के हैं सब धर्म के हम मनाते हैं यहाँ पे क्रिसमस भी मनाते हैं और मैम फेस्टिवल के अलावा और कौन सी एक्टिविटी आपके यहाँ पे मिलती है हमारे यहाँ पे बैंड एक्टिविटी है डांस एक्टिविटी है और ड्राइंग एक्टिविटी है बच्चों को आर्ट एंड क्राफ्ट वेस्टेज मटेरियल से भी सिखाया जाता है प्लांट्स के बारे में बताया जाता है फिर पोल्यूशन के बारे में हर चीज़ के बारे में बच्चों को बताते हैं और मैम एक बात और पूछना चाहूँगा आपसे कि यहाँ पे जो बच्चे हैं कितने एक्टिव हैं बच्चे बहुत एक्टिव हैं दे आर ऑल अराउंड यहाँ तक कि हमारे कॉलेज में भी बच्चे पढ़ के जाते हैं तो हमारी मैनेजमेंट सरदार नानक सिंह जी जो गुरु तेग बहादुर कॉलेज के प्रिंसिपल हैं वो भी बहुत तारीफ करते हैं कि प्रिंस ये जो फ्लोरेंस पब्लिक स्कूल है वहाँ के बच्चे बहुत ज़्यादा एक्टिव हैं स्टडी में भी और एक्टिविटीज में और बच्चों का आप बच्चों को ऐसा क्या सिखाते हो कि आप बच्चे बच्चों का पढ़ने में रुझान लगा रहे हैं बच्चों को आज के समय में जो पुराना समय था तब पिटाई करके सिखाया जाता था पढ़ाया जाता था लेकिन आज पेरेंट्स भी नहीं चाहते कि बच्चों को टच किया जाए तो बच्चों को हम बड़े प्यार से समझा के टीचर्स भी कोई पनिश नहीं करता ਬੜੇ ਪਿਆਰ ਸੇ ਉਹਨਕੋ ਅਸੀਂ ਸਮਝਾਤੇ ਹਾਂ ਮੈਂ ਮਜਬੂਰ ਜਨਮ ਅਸ਼ਟਮੀ ਦਾ ਤਿਉਹਾਰ ਮਨਾਇਆ ਗਿਆ ਹੈ ਅਭੀ ਬੜੀ ਕਰਨ ਚਾਹੁੰਦੇ ਜਨਮ ਅਸ਼ਟਮੀ ਦਾ ਤਿਉਹਾਰ ਅਸੀਂ ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ ਅੱਜ ਮਿਲ ਕੇ ਬਹੁਤ ਉਮਤਾਮਨਾ ਸਕੂਲ ਚ ਮਨਾਇਆ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਇੰਨਾ ਕੋ ਵਧੀਆ ਪਾਰਟਿਸਪੇਸ਼ਨ ਦਿੱਤੀ ਆ ਆਪਣੀ ਹਰ ਸਬ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਵਿੱਚ ਐ ਸਕੂਲ ਹੀ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਹੈ ਜੇ ਬੱਚੇ ਨਾ ਹੋਣ ਸਕੂਲ ਕਿੱਥੋਂ ਹੁੰਦਾ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਟੀਚਰਸ ਆਪਣੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਮਿਹਨਤ ਜਿਹੜੀ ਕਰਦੇ ਆ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇਸ ਕਾਬਿਲ ਬਣਾਉਂਦੇ ਆ ਕਿ ਬੱਚੇ ਆਪਣੀ ਲਾਈਫ ਵਿੱਚ ਸਟੈਂਡ ਹੋ ਸਕਣ ਤੇ ਸਾਡੀ ਇਹੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ ਹਮੇਸ਼ਾ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਕਿ ਅਸੀਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ 셀ਫ ਸਟੈਂਡ ਕਰੀਏ ਤਾਂ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਲਾਈਫ ਵਿੱਚ ਕਦੀ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਾ ਆ ਸਕੇ ਸਮਾਂ ਸੋਲਵ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਬੱਚਿਆਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਮੈਸੇਜ ਦੇਣਾ ਚਾਹੋਗੇ ਕਿ ਸਕੂਲ ਹੈ ਫਲੋਰੈਂਸ ਪਬਲਿਕ ਸਕੂਲ ਬਹੁਤ ਪੁਰਾਣਾ ਸਕੂਲ ਹੈ ਇਥੋਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਸੀ ਤੇ ਹੈ ਵੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੰਨੀ ਕੋ ਮਿਹਨਤ ਕੀਤੀ ਹੈ ਸਕੂਲ ਨੂੰ ਸਟੈਂਡ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮੋਢੇ ਦੇ ਨਾਲ ਮੋਢਾ ਜੋੜ ਕੇ ਅਸੀਂ ਇਹ ਸਕੂਲ ਨੂੰ ਅੱਗੇ ਲੈ ਕੇ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਪੇਰੈਂਟਸ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਥ ਦੇਣ ਤੇ ਇਸ ਸਕੂਲ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸਕੂਲ ਸਿੱਟੀ ਦਾ ਨੰਬਰ 1 ਸਕੂਲ ਬਣਾ ਸਕਦੇ ਹਾਂ ਬਟ ਸਿਰਫ ਪੇਰੈਂਟਸ ਦੀ ਨਾਲ ਮਿਹਨਤ ਹੋਵੇ ਤਦ बच्चे इन्हें को अच्छे तरीके ਨਾਲ ਉਹ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਐਟੀਕੀਟਸ ਸਿਖਾਉਣ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਗੁੱਡ ਹੈਬਿਟਸ ਦੇਣ ਤਾਂ ਕਿ ਬੱਚੇ ਛੋਟੀ-ਛੋਟੀ ਵੀ ਆਪਣੀ ਗਲਤੀਆਂ ਨੂੰ ਖੁਦ ਐਨਲਾਈਜ਼ ਕਰਨ ਕਿ ਅਸੀਂ ਕਿੱਥੇ ਗਲਤ ਆ ਤੇ ਕਿੱਥੇ ਅਸੀਂ கரੈਕਟ ਹੈਗੇ ਆ ਐਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਅਸੀਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਸੈਟਲ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਲਾਈਫ ਵਿੱਚ ਤਾਂ ਕਿ ਪੇਰੈਂਟਸ ਨੂੰ ਕਦੀ ਵੱਡਿਓ ਕਿ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਾ ਆਵੇ ਕਿ ਬੱਚੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਾਈਫ ਸਟੈਂਡ ਹੋ ਸਕਣ ਜੋਤੀਨਾਥ ज्योति ज्योति जी वालों गेट 10 से के नाम पर तो है ज्योति ज्योति पीओ का नाम उन्होंने एडमिशन 222 स्टूडेंट मैं पूछना चाहूंगा कि आपका स्कूल कितने बच्चे पढ़ाते हैं सर सर देखो टोटल 300 के करीब बच्चा है हां जी स्कूल कब स्टार्ट हुआ है है स्कूल स्टार्ट हुआ सी 1994 में हां जी और मैंने एक बात वो तो आ गया कि दिन बच्चे आ ਕਿੰਨੇ ਐਕਟਿਵ ਲੱਗਿਆ ਸਾਡੇ ਸਕੂਲ ਸਾਡੇ ਸਕੂਲ ਦੇ ਬੱਚੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਐਕਟਿਵ ਐ ਸਭ ਬੱਚੇ 올 ਰੌਂਡਰ ਜਿਹੜੇ ਮਾਝੀ ਐਕਟੀਵਿਟੀਜ਼ ਅਸੀਂ ਪਾਰਟਿਸਿਪੇਟ ਕਰ ਲਈਏ ਵਿਦਿਨ 2 ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿੱਚ ਹੀ ਉਹ ਤਿਆਰ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਹਰ ਐਕਟੀਵਿਟੀ ਐਗਜ਼ਿਬਿਸ਼ਨ ਕਰੀਏ ਤੇ ਐਗਜ਼ਿਬਿਸ਼ਨ ਤਿਆਰ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਕੋਈ ਫੰਕਸ਼ਨ ਕਰੀਏ ਉਹ ਵੀ ਤਿਆਰ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਹਰ ਚੀਜ਼ ਅੱਗੇ ਨੇ ਇਵਨ ਕੀ ਬਾਅਦ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਵਾਸਤੇ ਵੀ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤੇ ਪ੍ਰਾਈਜ਼ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਕਿਹੜੀ ਕਲਾਸ ਵਿੱਚ ਕਿਹੜੀ ਕਲਾਸ ਐ

ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਾਨੂੰ ਫੋਨ ਵੀ ਆਉਂਦੇ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਬਹੁਤ ਪੁਰਾਣੀ ਟੀਚਰ ਹਾਂ 1996 'ਚ ਮੈਂ ਜੁਆਇਨ ਕੀਤਾ ਹੈ ਜੋ ਨਾਲ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਐਟ ਪ੍ਰੈਸੈਂਟਲੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਕੰਟੈਕਟਸ ਅਗੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ ਉਹ ਬੱਚੇ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ ਨੇ ਸਾਡੇ ਹੱਥਾਂ 'ਚ ਵੱਡੇ ਹੋਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮੈਰिजਸ ਹੋਈਆਂ ਅੱਗੋਂ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਬੱਚਾ ਹੈ ਆਸ਼िमा ਅਗਰਵਾਲ ਉਹ ਸਾਡੇ ਕੋਲੋਂ ਪੜ੍ਹ ਕੇ ਗਈ ਹੈ ਉਹਦਾ ਫੋਨ ਆਇਆ ਤੇ ਉਹਨੇ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਫੋਨ ਕਰਕੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਮ ਤੁਹਾਡੇ ਸਕੂਲ ਵਰਗਾ ਸਕੂਲ ਮੇਰੀ ਬੇਟੀ ਨੂੰ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ जो मैं थोड़े को वो मेरी बेटी नहीं सीख पाई